हालत तो थमने मेरी कर दी सी, इस तै बदतर के करोगे? अर इस तै बढ़िया जान तै मार दो। अच्छा, इतनी आसानी तै मौत चाहोगे? इब तो तड़फेगी एक एक दिन, एक एक मिनट, एक एक सेकंड। ए भगवान। एकली के संभल में भी ना आवे, अर बेरा ना कित जा रहे हैं। के करा? कुछ ना, बारिश आ गई थी, देखियो पूरा तिरपाल भर गया। कित जा रहे थे? रात ने भी ना आए, ना फोन ठाण लाग रहे। लेट हो गया, किते काम था कोई। तो कम से कम फोन करके तो बताओ और घर ने। फोन डेड हो गया, बैटरी खत्म हो गई। नंबर याद कोन्या? कोई और फोन ना देता? कोनी, बस कोनी मांग्या। के बात, कोई दिक्कत? अक्सू, अक्सू, प्रिया, उरा। हाँ? अक्सू कित है? अक्सू तो माँ गेल्या गई। माँ गेल्या गई? हाँ। क्यों? क्यों के हो थी? माँ जावे थी तो रोण लाग गई, बोली मैं भी जाऊंगी मौसी गेल्या। मका छुट्टी तो पड़ रही है, रुक आओगी दो चार दिन, वो भी कित जा है बाहर। तन्ने पूछी मेरे तै? पूछ सके थी, अपनी मर्जी चलाओगी। आती भेजी किते मन्ने? पागल तो नहीं हो रहे हो? जब मैं नू कहण लाग रही, फोन बंद आओ था आपका, एक दो बार मिला, आपने ठाया कोनी। तो बाट देख सके थी। माँ के तावळ लाग गई, नू बोली, बेटी फिर बारिश का मौसम हो रहा है। ठीक के कहती, बारिश भी आ गई थी फिर भयंकर, बढ़िया करया बखत तै चली गई। और फिर नू थोड़ी उड़ै का माहौल खराब है, भाई भाभी रहे, सब रहे संभालने वाले, खूब ध्यान रखेंगे, चिंता ना करो थम। और बालक रहे, जी लाग जाएगा उसका, देखियो आण का भी जी ना करेगा उसका तो। ठीक से। कोई ना, थम हाथ मुंह धो लो, मैं रोटी ला दूँ। लो। इसी होगी रोटी। थम कब तै नखरे करण लाग गए रोटियां में? थमने तो किसी यो घी घणा लगा दिया, चिपकी एक दूसरी के। कोई ना, ये जरूरी है, लो, ये पपड़ी साइड में कर दो। सब्जी क्यों ना बनाई? माँ जा रही थी ना, तावळ तावळ। वो पूछी कि मैंने कौन जाएगा? यो के है? हैं? कौन है? आप पागल तो नहीं हो रहे हो? अचार का रोटी खाऊंगा कि मैं? क्यों? हैं? आज तक तो कदे ना कही या बात। तो? मेरा हाथ दुखण लाग रहा है। हाथ कौन तेरे, तू खा के दिखा ना मन्ने, खा, खा ना, हैं? खा ये। क्या हो रहा है आपके? गलत नीचे उतरेंगे के? हैं? क्यों? आज तो पहले किस तरह खा लिया करते? लस्सी है या ले, दही है? हैं? क्या मतलब? क्या मतलब? क्या मतलब? क्या मतलब? हैं? क्या मतलब है? खा ना तू, खा लेगी के? हैं? खांदी क्या तू कोनी? खा, खा ही ना। ये ड्रामे कब तक करने लाग गए तुम? चुप, चुप। जो पूछो बता, तने खाई रोटी नहीं गेल्या? मन्ने तो इन्ना की गेल्या खाई है। मैं कोनी खाऊं। ठीक से? कोनी तो ही बुरा लागसी। कित्ते ल्याऊं? इतनी ऊंची आवाज में? हैं? इतनी ऊंची आवाज में? ना, इतनी ऊंची आवाज में नहीं। आवाज नीचे करके बात कर। पकड़, चल सब्जी बना। खड़ी हो। क्या हो रहा है थारे? चुप। क्यों ड्रामे करने लग रहे हो? बेबी बोल रहा है, बेबी बोल रहा है। अरे वो चुप, तो चुप। खड़ी हो, चल सब्जी बना, अब फिर लेके आ। हाँ, क्या हो गया? रोटी बनाऊं? या टी शर्ट धोण खातर दी तेरे तै। धोण खातर तो दी थी, पर नू तो देखो, पाट रही है या। या पाटी फिर इसी में कौन? सीमनी थी मन्ने, मन्ने नू ना बेरा था, फिर धागा भी कोनी इसा मैचिंग का, मशीन भी खराब हो रही है। सवाल जवाब कितने करा लो, काम एक नहीं करना। ये के उल्टी बात करण लाग गए थम? फिर ऊंची आवाज में बात करे? ऊंची आवाज में भी बात ना करूं, और भी घर के काम हो जाए हैं। घणिया एक टी शर्ट हैं? चाले पाड़ दिए एक टी शर्ट ने लेके, मतलब ये बवाल के है भीतर? के है तो? हाँ, एक बार 2 मिनट रुक, मैं बताऊंगा के। चाले पाड़ दिए, रोटी सेको हो के? चाले हो गए। मतलब हाँ? ले। पागल हो रहे हो के? हाँ? घणी आग है ना? ले। दिमाग खराब है क्या आपका? क्यों? क्या बात है? किस चीज लगी तेरे में आग? हैं? अपना लगा के देखो एक बार, एक टिश्यू। तू लगा के देखो। बात क्या है? बात तो बता दो। इतने दिन हो गए समझा समझांदे। पर मैंने क्या कर हाँ? क्या कर दिया? तन्ने कोनी, मन्ने कर दिया। यो अपराध मन्ने कर दिया तेरे ते ब्याह करके ने। मेरी गलती क्या है कि मैं कह दिया क्या मैंने? अच्छा, ये भी जबान डट रही। तेरा वो हाल करूंगा, ना तेरा मरण ने जी करेगा, ना तेरा जीण ने। ठीक है, पूरी जिंदगी याद रखी तू मन्ने। हालत तो थमने मेरी कर दी सी, इस तै बदतर क्या करोगे? और इस तै बढ़िया जान तै मार दो। अच्छा, इतनी आसानी तै मोच्छा हो गए? ये बता तू तड़फेगी एक एक दिन, एक एक मिनट, एक एक सेकंड। हो के गया थारे? पहला तो इसे ना थे। पहले तू भी इसी ना थी। तो मन्ने इब के कर दिया? कहते क्यों ना, जवाब क्यों ना देते? जवाब चाहिए? चल, जवाब चाहिए ना? खड़ी हो, खड़ी हो। लेके जाओगे? चल दिखाऊं। छोड़ो। कर के दिया मैंने? वो भी दिखाऊंगा। पापा। देख। क्या कहती तू? मेरी माँ लेके गई अक्षु ने। देख, के कसूर था बेचारी का, क्या हाल कर दिया इसका, के बिगाड़ा इन्ने तेरा? भाभी, भाभी, पूरे दिन भाभी, भाभी। मेरी माँ लेगी, 5-4 दिन रुक के आओगी, इतनी झूठ। वा बराबर वाली ताई है, तेरी बुराई करती एक दिन, उसते बेरा ना के के कह के आई तेरे खातर। मेरी गलती होगी। गलती कह गई के तू उसने? हॉस्पिटल में जांदा ना, मर जाती है बेचारी। मैं क्या करती? अब इसमें इतना खर्चा, इतनी चीज, ब्योंत तो बाहर सब किमें करण लाग रहे थे, मेरा बर्दाश्त ना होया। मैं माँ की बातां में आके मैंने यो सब कर दिया। पर आपने अक्षु कित मिली? जब ये भाज के बाहर आई थी। दोनों मेरे मारे हैं। कौन है? भाभी और मौसी। क्यों? अक्षु, इब तू समझदार हो गई है बेटा। देख, अपने भाई तै ना ये नई नई चीज़ां की जिद ना करया कर। हर दूसरे दिन नए कपड़े, नया बैग, नू थोड़ी होया करे। कितने चप्पल जूते हो रहे हैं तेरे घर में? भाभी, मैं कड़े कहूँ, भाई खुद ला के दिया करे। हाँ, मन्ने बेरा है तू कोन कहती, पर तेरा भाई जब भी तन्ने किमे चीज ल्या के दे, तू राजी हो जाए। तू मना भी कर सके अपने भाई ने। तन्ने ना दिखता के इनकम अपने घर की, पूरे दिन तेरा भाई मेहनत करे, घर का काम चाल जा, वो थोड़ा है के? पर भाभी, स्कूल में सारे बालक नए कपड़े, नए बैग लाया करे, मेरा भी मन करे लेके जाने का। ठीक सै, उस स्कूल तै ही पैंडा छुटवा ले तू। बड्डी स्कूलां में ना अमीर घरां के बालक पढ़्या करें, अपने जिसे ना। अरे एक काम करिए, आज तेरा भाई आओ ना, जब नू कह दिए, "भाई, मन्ने गवर्नमेंट स्कूल में पढ़ना है और सरकारी में एडमिशन करवा दूंगी।" ना भाभी, मैं तो गवर्नमेंट स्कूल में कोन जाऊँ। तू पागल हो रही है के? तन्ने ना दिखता खर्चा कितना होने लाग रहा है? भाभी, भाई आपको भी तो सामान ला के देवे, मेरा थोड़ी थोड़ी ला के देवे। के मतलब तेरा? के कहना चाहवे तू? अक तेरी वजह तै मैं अपना सामान भी ना ल्याऊं? तो भाभी, गलत के कह रही हूँ, आपका सामान भी तो रुपया में आवे है। तू तो बोलने बहुत लाग गई। भाभी, छोड़ दे, दर्द हो है। अच्छा, इब तेरा दर्द हो है, और बोले जब, जब ना देखती तू। धरती में तो लिकड़ी भी ना है, और दादी बनना। बेटा, कटवा ले इन्ने थोड़े थोड़े। देख, इब तू स्कूल जावे है, सिर धोना पड़े, कितना टाइम लाग जाए तने। क्या बात होगी? कुछ ना, मैं नू सोचू थी इसकी कटिंग करवा दो, इतने लंबे बाल हो रहे हैं, स्कूल में जावे सिर धोना पड़े रोज। तो क्या बात होगी, छोरियां के तो अच्छे लगे लंबे बाल, तू कटवाने की क्या? फिर भी। क्यों बे? पढ़ाई में ध्यान ना जाता है इनकी वजह ते। बाल रोक दे पढ़ाई ने। ठीक सै। दिमाग तै करनी पढ़ाई, बालां तै कोनी करनी। रोटी घाल दूं? रोटी घाल दी, तो खा ले बेटा। हाँ, खा ली इसने तो। चल भीतर, पढ़ ले। देख प्रिया, माँ बाप तो है कोनी तन्नै बेरा, फिर भी छोटी घणी, तो तन्नै ध्यान रखना इसका। नू सोच ले आपां माँ बाप हैं इसके। तो के मैं ध्यान कोनी रखती? अरे थम तो नू सिखाण लाग रहे हो, ज्यूकर आज ए आई हूँ मैं इस घर में, साल भर हो गया मन्ने भी। ना साल भर हो गया, लेकिन मन्ने तेरे तै कही कोनी, तू ध्यान रखे, तो मैं कहंदा भी कोनी। तो कहण की जरूरत भी कोनी, मन्ने मेरे बालकां जिसी है या। हाँ, तो मैं वाए कहूँ ना, फिर भी किमे तेरे बात हुई सी, कुछ कहंदी हो पीछे तो बालक है तो मन्ने बता दिए, तू कुछ ना कहिए। या के कहेगी भला? फिर भी बालक है, कोई बात का उल्टा जवाब दे तो बुरा लग जाता ना, तो मन्ने बता दिए, मैं तो भड़का दूंगा, तू ना कहिए कुछ भी। मैं भी धमकाती कोना। हाँ, उल्टे जवाब दे दे है कई बार, इसने छो आ जा किसे काम की कह दूँ तो, पर मैं इसने आराम तै समझा दिया करूँ। बालक सै, उसने बुद्धि कोनी जमा भी। कोई बात ना। ठीक है। चलो, रोटी ला दूँ। हाँ, उसने खा ली के? खा ली, कितनी बार बताऊँ? चिंता रहे मन्ने उसकी। भाई, और लाऊं रोटी? ना बेबे, खा ली बस। पढ़ाई किस चाल रही तेरी? बढ़िया चाल रही। ठीक है। कापी किताब ना, तेरी भाभी ले जाएगी ना, आप ले जाएगी। पढ़ ले। कापी किताब लेनी कोई? नहीं, अभी तो सारे हैं। सारे? ये बात, रोज किमे न किमे मंगवाया करती, आज क्या हो गया? कुछ नहीं। बुरा। इसका आ जाएगा। किसे ने किमे कही है तेरे तै? तो पहले तो तू मना ना करया करती, डरे क्यों तू? क्या बात है, बता मन्ने, क्या बात है तू? नहीं डरे ना किसे तै, अर कोई किमे कहे ना, चाहे पड़ोसी कहे, चाहे बाहर के, कोई स्कूल में कहे, चाहे घर में भी, तेरी भाभी तो कुछ नहीं कहे? नहीं। मन्ने बता दिए, कोई दिक्कत हो ना, ठीक है? क्या बात होगी? कुछ ना, पढ़ाई की कुछ समझ में। पढ़ाई बढ़िया चल रही है इसकी। कापी किताब में, ना सब कुछ। बता दे अगर किसी चीज की जरूरत है तो। भाभी, सारा किमे है। अच्छा, वो भी ठीक के क्या है, सब किमे इतना एक्स्ट्रा ला के धर दो हो, के जरूरत है, नू बताओ। एक्स्ट्रा के है? दो दो कापी फालतू पड़ी, दो तीन पेन है। फिर भी अपने ब्योंत के हिसाब तै तो ठीक के है। इस खातर भी थोड़ी देखना पड़ेगा। ये तो पढ़ाने में मन्ने अफसर बन गया। दादी, राम राम। राम राम बेटी। अक्सू स्कूल तै आई है? हाँ दादी। और ठीक सै ना? हाँ, बढ़िया। अच्छा, नू बता, स्कूल में जाया करै या पढ़ाई का काम करै है कि किमे घर का भी सीख्या करै? इबे तो मैं छोटी हूँ दादी, इबे तो मैं स्कूल का ही करया करूँ। छोटी कोनी बेटा, 13 साल की होगी, और अपणे में तो 15-16 साल की का ब्याह कर दे हैं। और किमे घर का काम सीख ले, देख माँ बापू तो सै कोनी। दादी, जद मैं बड़ी होऊंगी, जद सीख लूंगी काम। बेटी, बड़ी होके तो सीखणा ए सै, फिर तू इब्बे तै लाग जा सीखण। एक तो वा इसी ए सै, वा तन्नै के काम सिखाओगी तेरी भाभी? दादी, मेरी भाभी के बारे में बुराई ना करिए, मैं कहूँ थारे घर के बारे में किमे। आए, चिमटी सी तू तो बोलै ए घणी सै। मैं बुराई ना कहंदी बेटी, मैं तन्नै समझाऊं सूं। इब तेरै माँ तो सै कोनी, हैं? अर मैं तेरी दादी सूं, जिदे समझाऊं तन्नै। दादी, मेरी दादी है ना, तेरी उम्र में भजन करया करती, चुगली कोनी करया करती, तन्नै तो और कोई काम है कोनी। ए बेबे, मैं तो तन्नै खड़ी करके पिसताई, तू तो मन्नै भाषण देण लागी, मेरी दादी बण रही तू तो। तन्नै तो समझाण की वो है कोनी। खुद समझदार है तू तो घणी। हाँ फिर दादी, मन्नै ना रोक्या कर। भाभी, भाभी, कित है? भाभी, भाभी। पागल हो रही है के तू? बेहोदी किते की, नू भी ना देखती, सुत्ती हूँ। के है? रोटी खा लो, भूख लाग गई थी। फिर मैं रोटी उरे लिए बैठी हूँ, और घर के भीतर आई, बाहर में बर्तन ना दिखे तन्नै। जा पहले वे धो, फिर मिलेंगी रोटी। भाभी, बाहर धूप हो रही है, शाम नै धो दूंगी। धूप हो रही है तो छतरी तान दूं तेरे पे, धूप में ही धो ले जा। भाभी, फिर मैं मना थोड़ी करूँ, पहले रोटी दे दे, फिर मांज दूंगी। तू नू ना माने, डट, जवाब भी बहुत देण लाग गई तू तो। बेरा ना कित तै इतनी जबान लिकड़गी, खड़ी हो, काढ़ इस बैग नै, बाहर चल, धो इन बर्तनां नै, धो ले इननै, रोवे ना। और किमे सामान तो नहीं लेना था बेबे? ना भाई। ये तो कपड़े कुपड़े धुवा दिए हैं, इस साल ही आराम तै, और ना मंगाइए, ठीक सै ना? ठीक। ये भाभी तै ना दिखाइए। ठीक है। एक जोड़ी दिखाइए, तीन चार जोड़ी है, ठीक सै ना? ठीक है। आए बटेऊ ने तो घणी बार लगा दिया, आया कोनी लगे बाजार में तो। के सहज में आ जाएगा माँ, वा महारानी जा रही है गेल्यां। चाट पकौड़े खागी, भाई नू घुमा ल्या, नू घुमा ल्या, सारी डिमांड भी तो पूरी करेगा उसकी। बेरा ना कितना को टाइम लगावेंगी। फिर तन्ने के है माँ, के आज जाके डटेगी 5-7 दिन तो। आ लेनी चाहिए थी। ले आ ए गए। कद की बाट देखण लाग रही है माँ। पैर छुआ करे बेटा अपने तै बड्डा के। कोई बात नहीं। आजा, उरे बैठ जा। घणी देर लगा दी बेटा बाजार में। हाँ, बाजार में टाइम लाग जा माँ, के करां। ये इसके लत्ते कपड़े थे बेबे के। लत्ते कपड़े तो थे इस पे, के बताओ? बालक सै, स्कूल में जा थोड़े। हाँ, या तो सही। ले आई अपनी पसंद के? अच्छा। और चाय पानी की प्याली? थारी बाट देखूं थी किमे ले आऊं मिठाई शिठाई। बना दे बेटा, चा चू बना दे। आऊँ। मैं कपड़े दुआ के ले आऊँ, रुपये कोन बच रहे, 20-30 रुपये बच रहे हैं, सारे खर्च हो गए। बोले मिठाई लिया। नू थोड़ी होया करे, किमे 100-200 रुपये तो बचा के ल्याओ। और फिर जब ना थे रुपये तो के कपड़े दुआने जरूरी थे? अरे तो फिर मिठाई की टाल कर दे, चा पानी प्या दे किमे। तो वा तो बालक है, जिद कर ले रे। नू थोड़ी होया करे, सारी जिद पूरी होंगी। ये बैठ जा, सुन जाएगी ना, बालक ने जी दुखावा, सारे रुपये खर्च कर दिए, कोई फायदा कोनी। तो मीठा माठा भेज दो, किमे कर दे। उधार में लियाओ तो के कोई जानता कोनी। खराब हो रहा है, उधार में लियाओ के तो बारिश में जाऊंगा यार, भीजता ही। हाँ, मेरी माँ खातर ल्याणी है ना चीज, ज्यां तै मौसम खराब हो गया। ये बात ना करया कर, तेरी माँ खातर, मेरी माँ खातर, तेरी माँ हो गया। आए के कपड़े पहरे तू ढंग के, ढंग के कपड़े पहरया करे, सूट साट पहरया करे। मौसी, कपड़े में दिक्कत है। ठीक है बेटा, ये छोरे के अच्छे कोन लगदे, वो छोरां आले कपड़े पहर रही है। क्या हो गया माँ? पहरया कर सोहणे। आए हो बटेऊ के कह था तन्ने साइड में ले जाके? साइड में बटेऊ रामायण सुणावै था। नू कह था, बता के मिठाई ल्याणी है, के नहीं। वही बूझै था। जा भीतर, पढ़ ले तू। के करूँ माँ, इसने खून पी राख्या है मेरा तो। बिना घणी सर पर चढ़ा रखा है। घर में किम्मे आओ, चाहे खाण पीण का, ओढ़ण पहरण का, किम्मे भी सामान, पहले इसका होगा, पहले के। इब तो मेरा तो आणा ही बंद हो गया, किम्मे ना ल्याके देता, मेरा नाम की तो गोज लटका दे है। नू कहेगा, देख ले ले, 10-20 रुपये पड़े हैं। मन्ने छूट दे इसकी, मैं समारूंगी इसने। तन्ने के छूट दूं? समारण में कसर कोन घालती, पर सुधरती तो कोन्या। घणी चमड़ा राखी है या। अपनी माँ पै गई है जमा। के करूँ माँ, किस तरह पेंडा छुटवाऊँ, नू बता। इबे नू भी कोन्या, अक साल दो साल में ब्याह देंगे, सबर कर लियो, वा काम भी कोन्या। पढ़ा के अफसर बनावेगा इसने। इसने घणी सर पर चढ़ा रखी है। देखिए, बारिश और आगी। कपड़े कपड़े भी गए हैं सारे। कोनी सुखा रखे कपड़े तो धर दिए मैंने भीतर पहले। डट जिए 5-7 दिन तो, इब आ री है तो। और देखूंगी बेटा। और देखणा के होता, के तेरे इब नू तो सै कोन घर लाग रहा है। वो तो बेटा, इब घरां भी सौ काम हो जाए है, मेरे बिना सरदा भी तो कोनी घरां। हाँ, या बात तो ठीक है तू। ले माँ, रोटी बना दी है। ठीक है बेटा। खा लेवां इकट्ठे। ठीक। भाभी, मन्ने मिठाई दे दे। मिठाई के तन्ने रपिये छोड़े सैं तेरे भाई धोरै, जो तेरे तै मिठाई दे दूं? या दे मिठाई यारी, दे दे चिमटा इसने। आज के बाद में तू मांगेगी मिठाई। कदे किम्मे चाहिए इसने, कदे किम्मे चाहिए इसने। आगे तो कोनी मांगू मैं। ना, ले। भाभी, कोनी मांगू आगे तो मिठाई। भाभी, आगे तो कोनी मांगू भाभी। ना, तू फेर मांगेगी? ना, तू के सुधरण की है? फेर मांगेगी तू? बोल। ना। चली जा बाहर। या न्यू सूत आगी बेटा। जान तै मार दूं माँ, मेरा तो नू जी करे है। या न्यू सुधरेगी या? न्यू कोन सुधरे है। माँ, तन्ने तत्ते चिमटे तो लगवा दिए यार, वो देख लेगा जब। मैं आप सुलट दूंगी इसने, आण दे। काजू लग गया होगा आप पे, चाय बना देनी। अरे क्यों खड़ी बेबे? कुछ नहीं। यो क्यों गया? रोटी ल्यूं थी भाई, वो तवा गरम था, वो हाथ पे लग गया। तेरी भाभी पे कोन ले लेंदी? तन्ने पता नहीं क्या जो थी रोटी। प्रिया, कित सै तेरी भाभी? अंदर ही थी। हाँ। क्या बात, सुणा कोनी एक बार मैं? और के 10 रुक्के मार लिए थमने, क्यों? ये रोटी, अच्छा, ये रोटी ले थी, तवा लग गया इसका हाथ का। तैं कड़े थी, रोटी कोन दे दी इसने घाल के? मैं घर में ना थी, माँ ने लेके जा रही थी। कित? कित तो के, उड़े दुकान में जाके आई थी माँ। के रह गया तेरी माँ का, के खरीदना था साथ में? थोड़ा बहुत सामान सपटा ले आई थी। तो मैं ले दूंगा सामान। फिर मन्ने थोड़ी, अरे बेटा, रोटी तो तन्ने खाई थी, और जब दोबारा भूख लाग गई थी तो कम से कम मेरा वेट तो कर। मैं तेरे तै कह के गई थी ना दुकान में जाऊँ हूँ। ये बात अच्छी कोनी, और बार बार कहनी ठीक कोन लगती मन्ने। मैं आगे तो ध्यान रखूंगी, पर इब तो इसने दवाई दुआ ल्यो। देखियो। दवा ल्याओ। न्यू बेरा बालक सै बाजार में। तो घर ने तेरे पर छोड़ राखी होगी। तो वो तो समझदार हो रही है, के न्यू तो है कोनी। जबान ने डाट ले, समझदार भी हो रही है। तू कोनी समझदार है? ठीक सै, गलती होगी। गलती होगी। प्रिया, ए प्रिया, कित गई है बहू? कौन सी सै? राम राम जी। राम राम जी। आप कद आ गए? ए, मैं काल आई थी जी। फिर मिल तो लिया कर, काल आई थी। आंख दिखाण खातर आई थी हॉस्पिटल में। अच्छा। हाँ, कल ने जाऊंगी। और सुनाओ आप? ठीक है। थारा ओड़े हॉस्पिटल कोनी? ना, ये बिहानी में मशहूर हॉस्पिटल बताया, आँख्यां आला। मशहूर का के इसका नाम? जलाल का है। अच्छा, अच्छा, फ्री का चक्कर में आई सै तू तो, उरे बन जाएगी फ्री। उरे बढ़िया बताओ आप, गली इसमें पड़ोस में पांच चार ने बनवा राखे, उनका बढ़िया ऑपरेशन हुआ है, बढ़िया चेक। ठीक, ठीक। प्रिया के करे है, कड़े है, भीतर है के? प्रिया आराम करदी होगी, रोटी राटी खा के नहीं बस सोण लग रही है। ये कर लिया बालक आराम दिन में। और करना चाहिए राम राम। काम तो सै कोनी किमे। और सुनाओ आप? के सुनाऊं? बाजे जा इनका ननद भाभियां को चढ़ा, छोरी बहुत ऊत सै। के करां जी, भी घणी सिर चढ़ा रखी है छोरी तो। भाई ने चढ़ा रखी है। कदे किमे डिमांड करे, कदे किमे डिमांड करे है, कदे किमे मंगाओ खाण ने, कदे किमे मंगाओ खाण ने। भाई ने मुँह ला रखी, उल्टे जवाब देवे सै। मिठाई ल्या दे, कदे किमे ल्या दे, आज मेरा चाउमीन खाण ने जी करे है, कदे चरचरन करण लाग जे है, कदे बर्फी मंगाण लाग जे है, कदे किमे, कदे किमे। बिना माँ का बालक इतना है ना, चमलाणा नी चाहिए, घणी चमल रही सै भाई ने देख देख के। भाई सारी मन की पूरी करे है, तड़के छोरी सै, छोरी ने हिसाब से राखणी चाहिए। आगे दुख पाओगी तो अगले घर जाओगी। हाँ। याड़े तले चल इसके सारे मन की पूरी कर देंगे, आगे सारे दिन याद आओगे इसके। फिर रोओगे अपने पिछले दिनां देख देख कर। अच्छा। और मैं तो आ जाया करूँ घूमदी फिरदी उरे ने, जाती गाल में कम कर ले, प्रिया ने मिल आऊँ। ठीक है, आ जाया करो। थारे बालक सै, संभाल ले। अच्छा, ठीक है जी, चलना फिर। चाह चू पी लेंदे। ना जी, चाय बनवा दे। चाह थारी। ए, प्रिया, चाय बना दे। प्रिया ने क्यों उठावां, नींद खराब, उसका सिर में दर्द हो जा सै, ठाण दे। कह्या आऊं ना मैं, सुत्ती पाऊं, मैं तो चलिए जाऊं। क्यों? मैं बना ल्या दूं फिर। ना जी ना। पी ले थोड़ी थोड़ी। ना। तेरे सारा मन्ने भी मिल जाएगी पीण ने। क्यों, तन्ने के मिलदी कोनी, कोठी सी होई पड़ी तू। तो मैं भी पी लूंगी तेरे सारा, और के। बेटियां की पी लियो तम तो, कै दिन हो गया पसरी पड़ी, हम तो कोन जावां बेटियां का। ना, ना, मैं काल ले आई थी मैं। बुरा ना मानिए जी, ना, ना, मजाक करूँ जी। ठीक। और ना चल। अच्छा जी। आए छोरी, ये के करके आई तू भीतर है? सारे पैर पड़ कर आई, इब तो छोरी पोछा लगा के गई है। 2 मिनट भी कोनी, के न्यू तो है नी कि मैं कोई काम करा ले, कोई हाथ बटवा ले काम में। और के काम बधाए रखेगी। मौसी, मैं तो भीतर गई ए कोनी। रहण दे, सूधी छिपकली, तू जबान भी लड़ावे है। मैं जाणू तन्ने तू जिसी है। सारी हाण किमे किमे, कदे किमे, कदे किमे भड़काए जाओ भाई ने, कह कह ने। ना मौसी, मैं तो किमे कहंदी कोनी भाई ने। भाभी तो गैल पड़ रही थी मौसी, इब तै भी पड़न लाग गई। हाँ, रहण दे, ज्यादा जबान ना लड़ावे तू, मन्ने बेरा तू जिसी भी है। के बात है माँ? भड़काए रखा भाई ने सारी बार। के बात? बेटा, ये तो पोछा लगा के गई थी। अरे सारे हाण पड़ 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 कर जाओ इसने, और किमे काम ए कोनी ने। तो के बात हुई, पोछा दोबारा लाग तो सारे हाण ये काम, और कोई काम ए कोनी। तो इसने बालक ने क्यों डांटा रहा बेटा? बालक रह रही सै या। आगे जाके काम भी करना है इसने। तो पड़ ले बेबे भीतर। थोड़ा बहुत काम का लखण भी तो लगाना जरूरी है। जो कि क्या काम करना आगे जाके। तो ये पता सीखे जद किमे कामयाब होगी भाई। और के? थारे लिए दीप्ति ना दाई ने बना दे भी। हाँ, कामयाब ना होंदी। प्रिया। हाँ। के बात है? के हो गया? तेरी माँ के करण आई है? के बात है? माँ रुक गई तो के हो गया? उत्सव में रुकण आई है ना? हाँ तो? मिलण फेटण आई होगी। बात बताओ ना, बात। बात तो वा है, इस तरह डांट मारण लाग रही थी, क्या तरह? माँ डांट मारे थी तेरे? इस तरह के बुझ, मैं देखण लगा जब। मैं इब्बे बात करूँ माँ ते। तू इब्बे बात कर। हाँ तो नू किस तरह हिम्मत होगी माँ की? आज लग मन्ने ना कही इसते कदे किमे। वा ए पूछूं ना। अरे मिलण फेटण आ रही है तो आराम तै मिल फेट के रह। बेटा, कोई गलती कर दी थी के तन्ने? गलती कर दी, बैठी दिया तो। अरे बताऊं। बुड्ढी लुगायां का इसा ए दिमाग हो जाए, थम भी के सारी मेरा दिमाग भी इसा ए है। ठीक सै, मैं कह दूंगी। मिल फेट ली, बहुत दिन हो गए, आराम हजम कोनी हो रहा। लतड़े घाल और पोछा अपना करना होना। किसी बात करण लाग रहे हो? तो? नू किस तरह कह दूं मैं माँ तै, माँ चली जा अपने घर ने? तो मैं कहूँगा फिर, नहीं तो फिर अच्छा लगेगा? ठीक सै। कह दी, दोबारा डांट नहीं मार देगी। माँ। हाँ बेटा। तेरे पै डट्या कोन्या जांदा के? अब तू घणी शेरनी हो रही है। के बात है बेटा? तन्नै क्यों धमकाई वा लिंगटी? तो जा रहा था जमाई, उसने मौका पे ऊपर तै आ गया। इन्हें धमकाण लाग रही थी मैं। फिर के तन्नै जरूरी थी धमकाणी? मन्नै बेरा रह है ना, कद जा है, कितनी देर खातर जा रहा है कितै। तू भी माँ। ए, हो भी के गया, फिर धमका दी तो? और इससे ज्यादा क्या होगा माँ? अगला नू कह, घणे दिन हो गए तेरी माँ नै रुके, झोला झंडी दे अपणे घर नै जागी। 2-4 दिन और रुकूंगी बेबे, डॉक्टर नै बुला राखी बेबे मैं। ठीक सै बेरा माँ, पर शांति तै रहिए 2-4 दिन भी। नू तो लेके वो हाथ पकड़ के घर तै काढेगा। ए, आज तो अब मन्नै कढवाण हो रही है, कल नै वा तन्नै कढवावैगी। तो के करूँ माँ, उन से कुआं में पड़ जाऊँ? तू क्यों पड़ै, उसे नै गेर दे कुआं में। हाँ, इतनी सी वा चोट देख ली, चिमटे लगाए थे, उन पै तो उसने बवाल खड़ा कर दिया। पर यार डराणी पड़ेगी मन्नै, और कोई रास्ता कोनी। बस उसका तो बिठाणा पड़ेगा इसके मन में। किमे न किमे उसका इंतजाम करणा पड़ेगा बेटा, न्यू कोनी काम चालै। ठीक सै, चाय बणा दूँ? हाँ, बणा ले बेटा। अब देखो नाटक चाहना था। बस तो इब के मुँह सुजाए राखोगे, समझा दी मन्नै माँ, कह दी। अर बेरा ना था माँ नै। बस। क्यों? बेरा ना था माँ नै? रोटी कोनी खाणी माँ? तो बुड्ढा आदमी धमका ए दिया करै बाळकां नै, तो किसी बात कर रहे हो आप? अरे, का धमकाणा, गलती धमका दे, बिना गलती धमका दे के? तेरे ते कोनी कहंदी किमे। गलती कोन्या, वो माँ नू कह थी, तू पोछा मार के गई थी, अर वा बाहर तै ना चप्पल पहर रही थी ना किमे, और माटी के पां लेके भीतर आ गई थी। और मन्नै तो उसे बात पै कही थी कि बेटी, यो तो कोई लखण सीख भीतर आओगा थोड़ा। तो फिर पायां नै बाहर ना, तो क्या हुआ? माँ का कहण का मतलब था कि साफ करके आ जा भीतर पैरां नै। रहण दे, नू बोली भीतर क्यों बड़्या रह, तेरे पां तोड़ दूंगी, नू कर दूंगी, के के कहण लाग रही थी। ठीक सै। मेरे पीछे तो कहंदी होगी। किसी बात करो आप, मैं कोन्या रहंदी घर में। घर में भी थी तू, भीतर बड़ी रह, फोन चलाए जा। तो मन्नै सुणी कोनी आवाज ना, के मैं बाहर कोनी आऊँ। सुणी कोनी तन्नै। किसी बात करण लाग रहे हो थम, अर जब मैं कहण लाग रही, मन्नै समझा दी माँ, तो खत्म कर दो इस बात नै। मन्नै आज तक भी कुछ नहीं किया मेरे बेबे तै, मैं बेरा इस बात का। और मन्नै के कह दी? के कह दी? बताओ ना, बोलो इब, सै जवाब। मैं कहूँ धरती, तेरी माँ नै समझा दे, मैं दोबारा ये बात बर्दाश्त नहीं होगी। ठीक सै, कह दूँगी। और ढंग तै कह दूँगी बस। मैं एक बार जाऊँ बाजार में, किमे काम हो तो बता। ना, काम तो किमे कोनी, किमे सामान लेणा होगा तो बता दूँगी। कद बता दे, तड़के? फोन करके बता दूँगी, उस तै पूछ जाओ। कदे वा भी रूस रही हो, माँ नै धमका दी जाते कि सामान लेणा हो तो। कड़ै है वा? भीतर ही है। भीतर कड़ै, बाहर गई थी, बोलिए एक बार। अक्षु? अक्षु है? हाँ। हाँ, बोल। कोई ना, बूढ़ी है ना, बड़ी है, कह दिया कर, नाराज ना हो। और आगे तै कोनी कहेगी, मन्नै समझा दी, ठीक है? और जे किमे भी कहना तो तू मेरे तै बताइए, हैं? किमे सामान लेना? ना। स्कूल का हो कोई कॉपी किमे, पेन? कुछ नहीं। खाणा के बर्गर बुर्गर? नहीं? नहीं। ठीक। पूरा बैठ रह। जब माँ नै धमका भी दी थी तो के मर गई तू? भाभी, सॉरी, मन्नै तो भाई तै किमे भी कोनी बताई, भाई आ गया बड़ा अचानक। मैं ना तन्नै जान तै मार दूंगी, समझ गई? बेशरम। देखिए तू, इबकै मुंह खोलिए, ताते चिमटे जीभ पे लगाऊंगी। अरे ना, तू के चाहवै है अक मेरी माँ इस घर तै लिकड़ जा अर फेर तेरी खुली छुट्टी हो जा, जो तेरा जी करै वो करै तू, यही चाहवै है तू? मैं ना, मेरा बस ना चलता, ना तन्नै जान तै मार दूं। जै यो सवाल खड़ा ना हो ना, अक कित चली गई अक्षु। आगे तै ना अपणा मुंह बंद राखिए, चाहे मेरी माँ किमे कह अर चाहे मैं किमे कहूँ। आई बात समझ में? या न्यू ना समझै, थप्पड़ां तै काम कोनी चलै, इसनै अंदर लेकर चाल। ठीक है माँ। हाँ, चल इसनै अंदर लेकर चल। ना भाभी के भीतर। जाण दे, कतई जाण।